जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करता हूँ संगवारी आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी एकदम बढ़िया हूँ। तो आज शादी बिहाव झर गे हवे, अउ ये तो बिदा मांग के आ बिदा मांग के तको आ गे। है ना? रहने दे, है ना? बुआ खरे। है ना? तो मैं हा अब हमन चलबो घर, आप मन हा भी बने रहो ब्लॉग में संगवारी। खाना? हाँ, बन तो अब खाना बन के खा लेबा। हाँ, रानी, है ना? ठीक है, तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी। हाथ बार साली देखा तो ततका कन लोटा पाटा धर के आवा थे। लाइक, कमेंट, शेयर कर दू। चलो आप मन ला अंदर में माहौल दिखाथों, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, एकर हमर दीदी यहाँ दे सुधारत हे धनिया, मिर्चा, मेथी। ओती खाना बनात हे मामा हा, है ना? हमर नानी एत बैठे हे संगवारी हो। सब व्यस्त है। मामी ये देख करो। तो पूरा शादी संपन्न हो गे, मड़वा ल घलो ठंडा करके आ गे, मतलब एकर अंदर ऊपर में जो छाबे रथे तेला। अब एला तो, अउ कैसे करो नानी, आजकल के ऐसे मटेरियल ला खा खा के नानी कहा तोर बाल कैसन झड़ गे कि मोर बाल एकदम बड़े बड़े रहिस संगवारी हो, अउ एकदम घना घना। तो नानी पूछा थे कैसे झड़ गे कि कैसे करबे, झड़ गे धीरे धीरे। तुहर उम्र खोद तक से, वो तुहर का आधा मामी के उम्र खोद तक से पता नहीं कैसे हो गया बेटा, बेटी झड़ गे। ए मोर नानी हरे संगवारी हो, देख लो, ये हमें दिखा चुके हो वैसे आप मन ला, लेकिन अउ नवा नवा संगवारी मन ला बताए लगथे ना। सग्गे वाला नानी भाई, ऐसे वाला मत समझ लू। वहाँ हमर दीदी है, कवि दीदी है, सब व्यस्त है काम बुता में अपन। ठीक है, बने रहा। हाँ, वो दीदी। मामा हा, मामा बनावत भात साग। का साग है मामा? गोभी मटर आलू। गोभी मटर आलू। अक्सर खाना वाना ला इसने कुछ होथे त मामा च मन बनाथे, बहुत टेस्टी बनाथे, है नी? प्रीतम मामा भी एकदम टेस्टी बनाथे। संगवारी हो, यही हरे नवा बहू आइस हे, अउ एक झन बेटी बिदा होइस हे, ओकर बदला में आइस हे ना। देख, शर्मा के बिचारी हे। अब कैसे करबे, हर कोई ला एकदम वीडियो का आगू म आए के हे नहीं रहा। अउ अलग से नया है भाई, ये घर के लिए, हमारे मन के लिए अजनबी है एकदम, मतलब जानथे पहचानथे नहीं, कुछ दिन में जान जही ना। अभी थोड़ा थोड़ा नया है ना, काली आइस बिचारी हे तो। अउ चौथी नहीं करे आज गृह घर में। इते हाँ, यहू शरमा गे देखे, नवा दुल्हन नहीं बने तब बोले। तो आज हमन घर जाबो संगवारी हो, मतलब नया पारा जाबो। तो मैं नया पारा ना बहुत दिन बाद जात हूँ, मतलब पूरा 6 महीना बाद जात हूँ। तो खुशी है जाए के वहाँ बहुत, काबर कि मइके जाए के खुशी कोला नहीं रहे ना। ठीक है, बने रहो ब्लॉग में, मिलथन। कैसे नहीं आबो वो? एकदम तो इसने कहते बेटा। कहाँ? ये दो। पहली अपन आए बता। हाँ, चंद्रिका के बदला। चंद्रिका के बदला। ते कहाँ लेगथस दादा, बड़े बड़े धर के? हैं? कहाँ लेगबे? मरउत लेगबे का वो? मरउत, मरउत के रहती तैसी कहाँ आती से हो? का? का? कैसे हो? खाना खा ले रे। वैशाली भेज, वैशाली ला खाऊं का आखिरी तो। तो बोली से खाऊं तो। जा बुला। आई, मोर सैंडल ऊपर में है बार बार। पहले इसका वो मोरे ला। खाना पीना, खाना खाए बर बैठे हन संगवारी हो। अउ हमर दुर्गा दीदी परोसत हे। दोनों कोई कलर रख के दिखते हो वीडियो में लालच है, खाए बर। जानू, बुलानू, खाही वो, दे हमन खावत हवन। ए दे हमर नानी एती छिलत हवे। नाश्ता तो खात हूँ मैं हल्का सा, अगर सुबह सुबह खाना खाए के इच्छा नहीं है। अंदर के पानी का? अंदर पानी नहीं है। अरे यार। एक नीचे वाला पानी, साफ वाला पानी। सुबह सुबह खाना खाए आए नहीं वैसे, लेकिन थोड़ा बहुत नाश्ता टाइप से खा लेता। हम दोनों डहान बोले लागी, एक एक कना खा लेथन कि यहू डहान ब्लॉगिंग करत हे। बिल्कुल, बोल, बोल। एला उंघारी रोटी कथे, उंघारी रोटी। हाँ, उंघारी रोटी कथे एला हमर मन के। अउ इहिल बनाथे ना, त बहुत मस्ती मजाक होथे। कोबरा एकदम मस्त बने रहिस हे बेटी के शादी, एकदम मस्त, एकदम भुरभुरा, एकदम टेस्टी। छवि घर की रोटी खावा संगवारी हो रे। लो बंधु। हम खावा तो ना बेटा। मामा, मामा, इतना चुच्चू डालबे लइका मन बर। वाह। कुकुर नहीं है, कहाँ थे? लेवत हन, जावत हन संगवारी हो। महू एगो ना बेटा। हाँ, तहू जावत हन। संगत जरूर। एकरे मन संग कहूँ, ई मन टिकट कटाही। एक मन चार झन। हाँ, चल दादा, हाथ कुछ दे दे, टिकट हाँ, कटाही। टिकट कटाहूँ मैं, चल, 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 चल। चलो, चलो, चलो। सैंडल ला पहिन ले तो दे। ना बेटा। संगवारी हो, नानी पाँव पकड़त हे। चल बेटा, जय कर, बेटा, जय कर। चल, जय कर, चल, जय। जय कर दे बेटा, नानी, नानी। आ, मेरी बेटू। जावत हन नानी, आबे। हमन बिदा मांग के संगवारी हो, चलो चलथन ना। चल। मोर वीडियो है। तोर बड़े दीदी हरे आय। बड़े दीदी हरे कथे आय। खुश रहो, खुश रहो, कहो। तो तम जाबे ना, आराम से। ओकर हो रहा था, स्टेशन में मत आएगा फंसिया। फोटो खींच। कोन कोन ला हमर माँ, माँ सब दिखथे, हमर माँ फोटो देखथे कि ये माँ सब दिखथे। वाह, सोनू ह कथे दई, ये नया फारम के रहा, तब ना दई। चला ना, ए भूपेन, हाँ। ये सब में बेटी इसका ऐसे कि तनु हरो, करना ये हरो, तुम बाहरी कहाँ है? मतलब, सब तो उसमें गुल्ला कैसे मांगे? रसगुल्ला, रस ला, रस बदला, रस, सुन ना, अगर रस ला हटा दे, देहो कहो, गुल्ला कथे, रस नहीं देहो कहो ना। गुल्ला बस ला देना होला। लगथे अउ बिना चासनी में डुबा ना खावा है। तोरो लइका ह सिट्ठा खाइस बाबू। मांग देना, गुल्ला मांग देना। जाने। अच्छा नहीं, क्या कर रही है मम्मी के मंगलसूत्र में? इधर, इधर देखो, इधर, ए, कुची। छवि, मेमे कैसे करते हैं, मेमे? इधर दो, इधर दो, इधर दो। तोर लइका बहुत बड़े ड्रामा क्वीन है, तोर लइका। बताओ के, संगवारी हो, बकरी कैसे करते हैं? ए, करत है, नौटंकी करा, वैसे करते, चलो दिखाओ, आप बाहर निकल गए यहाँ। भैया निकल गए ना, बाहर से हम निकल गए, हम लोग रेडी करन के निकल गए। आराम से नहीं, जल्दी से, है ना, तो कैसे जिभराथे, देखो ना, जिभराथे हैं बकरी। अब छवि देख के खुश हो जाते, छवि, छवि, क्या करता है बेटा, कैसे करता है, कैसे करता है? कैसे करता है, कैसे करता है? बाय कर दिया, बाय कर, बाय बोल, बाय। बाय। एकदम जिभराथे बकरी ह। छवि देख देख के खुश रहिथे रोज। चलो, चलो, हमारा तो आ गया। ये तो हमारा इतना सारा लगेज है। ये दे संगवारी, हमन ऑटो में बैठ गए, रेशमा साथ में है। और इतना सारा सामान है, है ना? लगेज इतना सारा, देखो ना आप मन। ले ले, ले, दादा, एक तो ई रिक्शा है। 4 घंटे। बस, शादी बनाए वाला। बहिनी, मोर तो सबसे छोटे बैग हे वो। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं नया पारा बस स्टैंड। देखो, हमर चाचा के दुकान है। तो चलो, चलते हैं ना घर जल्दी, घर पहुंचे जल्दबाजी है। मइके पहुंचे खुशी संगवारी हो। तो मइके आ गए ना? तो तोर देहे ससुराल रही क्या? तो मइके चले। हाँ, मइके से। चलो, चलो, चलो। संगवारी हो, तो हमन पहुंच गए फाइनली अपन घर। हाय जी लागिस दादा। ए देख, छवि आते साथ का खावत हे? संतरा, संतरा खावत हे। दे ना, मोला दे ना। दे ना बेटा। दे दे बड़ी मम्मी, दे दे, दे दे, दे दे। हाथ में नहीं धरो दादा, हाथ गंदा भर होइस हे। दे दे, अबे चाची है देख, अबे करा। ठीक है, मिलथन थोड़ा देर बाद, बने रहो। संगवारी हो, तो अभी रात के बजत हे 8, हमन ह काली मंदिर कर जावत हन गुपचुप खाए बर ना। ए मिष्ठू, ए बेटा, चल। चल, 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 आ जल्दी आ। बाय कर रही है, किसको बाय कर रही है? बाय, अपन नानी ल बाय करत हे बे। आ जा। तो ठीक है संगवारी हो, चलो चलथन। मोर सैंडल कहाँ रे? जय जय करो। क्या? संगवारी हो, तो हमन आए हन काली माता के मंदिर दर्शन करे बर। माता रानी के शादी नहीं होइस त पहली रोज आवन, और जब भी मइके आथों तब भी आथों, तो प्रसाद भी ले लेथन संगवारी हो। दर्शन तो कर लिहन, आप मन भी कर लो। बोलो काली माता की जय। चलो आगे मिलथन। संगवारी हो, हमन गुपचुप खावत हन दे। छवि ओमे ना बेटा, ठीक है, देखो मस्त, एकदम टेस्टी लगिस हे, सच में मजा आ गया। मजा आ गया, मस्त लगिस हे। हाँ, दे अपन मौसी ल खवावत हे। ले, ले, ले। ठीक, खुश। संगवारी हो, हमन मंदिर से घर आ गए हवन, अब खाना खाबो। हमर खाना भी निकल गया, छवि देखो ना। भातू खाबे बेटा, भातू खाबे? हाँ? हाँ, वो दे। खाऊं का? का खाबे बेटा? भातू खाबे? का खाबे बता तो, भातू खाबे? हाँ, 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 खाही मोर छोनी हले। चलो संगवारी, भात खा के मिलथन। बने रहो थोड़ा देर बाद। ये तो रेशमा भी आ गए। संगवारी हो, तो हमर दीदी जीजू घर जावत हवे। बाय कर दे पूछी, बाय। बाय। बाय बाय। जल्दी मिलबो शादी बिहाव में। हाँ दे मन तो बैठ गए हवे गाड़ी में, लइका मन ह ओदे दोनों भाई बहिनी बैठ गए हवे, जीजू भी हा, ओदे वर्षा दीदी जाही अब, है ना। अरे हो, देख सकते छवि अपन बड़ी मम्मी सन जाबा बैठ गया, अपन खुद अपन दाई कर नी आंव कहत ले बता। बाय बेटू, अब सही बाय। देख कर छवि। छवि, हाँ, ले जा। बाय। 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 दादा, तो लइका काकरो सन भी चल दी गइस ना। देखे, ओकर दाई आती है, वो चल दिस, वो देख। हाँ, घर के आया, मतलब घर के इंसान है कि चल दिस चीन। हाँ, ले ठीक है, घर के आता ना मन। संगवारी हो, रात के 10:30 बज चुके हैं, तो ब्लॉग ला मैं हा ज़्यादा लंबा नहीं करे हों, इकन एंड करत हों। कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस तो लाइक कमेंट शेयर कर दू। कल मिलथन अच्छा से नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।